रहीम असलामकुम जी नाज़िनू सामीन माहम सफ़िया बलोच ऐं मां मुखातिबु आहियां यूट्यूब चैनल सिंध वेदमि केट हसीब मासूम दिलि जो मालिक जंहिंजी धड़कन में अञा ॿारोतणी जो अंसरु बख़ूबी महसूस पियो थिए हू पंहिंजे ख़ानदान लाइ तालिमी मैदान में मछले राह बणिजण लाइ तालीम जो ॾीओ खणी अॻु माइट खेसि पंहिंजी कलील आमदनी जे बावजूद सूबे जे महांगे क्रैडिट कॉलेज मां खेसि तालीम पे ॾियारी पंहिंजे वालि ऐं अमर जो हदि दर्जे जो दादलो संदसि वालिद इंतिहाई मुतमाइन हर वक़्तु चहिरे ते मुर्ख सजायल कई ख़्वाब सांढे पंहिंजे मासूम बचे खे पंहिंजो सरमायो बनाइण लाइ वक़्तु पैसो ऐं ध्यानु तलबीअ खां वसां की न घटायो हाओ हुन मासूम गरम खून खे अञा ज़िंदगी जे कठिन मरणनि खे पार करे मंज़िल तां वञिणो हुओ संदसि ज़िंदगीअ खे ओशितो फुल स्टॉप लॻी वियो जहिड़े में बंदूक जी गोली जो काज बणिजी वियो हाए अफ़सोस हू पंहिंजे माइटनि ख़्वाबनि खे अधूरो छॾे हमेशह लाइ ॿिए जहान में मुंतिल थी वियो खेसि ख़बर हुई त हर शइ इएं नामोकमलु छॾे हलियो वेंदो न बिल्कुलु न तव्हां लाइ मूं लाइ आवाम लाइ इंतिहाई हा ॾारींदड़ु वाक़ियो ज़रूरु आहे पर कुझु लम्हे खां पोइ रवायती अंदाज़ में अला खेसि जनत में जाइ चई खेसि विसारे हिकिड़े पासे थी वेंदासीं पर संदसि अमर जी छा हालति हूंदी उन्हीअ सुवाल जो जवाब मूं वटि तव्हां वटि हरगिज़ु न आहे छाकाणि जो इहो कहर दर्द फ़क़ति उहा बदनसीबु माउ महिसूसु करे सघे थी जंहिं खेसि पंहिंजी कुख मां जनमु ॾिनो उन्हीअ अहसास खे वेड़े हिते आणणु कंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे नई कलम में एतिरी हिमत आहे रवायती अंदाज़ में पछाड़ी कंदे ऐं मुआफ़ज़नि खे अर्ज़ी कयां त मुलज़िम खे जल्द खां जल्द सज़ा ॾेई केफ़िरे किरदार ताईं पहुचाइनि त जीअं अहिड़नि गभरू नौजवाननि जी ज़िंदगी खे वक़्त खां अॻु फुल स्टॉप न लॻे ऐं हू पंहिंजे माइटनि जे ख़्वाब जी साभिया करे मंज़िल माण्हुनि अलाह पाक कैडेट हसीब खे जनत में जाइ ॾे आमीन सुमामीन